बिहान हो या रात, चाय बागान क्षेत्र में लगातार तेंदुआ कर हमला से चाय बागान कर आदमी मन कर बीच डर कर माहौल छई जई है। ये घटना दलगांव प्रखंड अंतर्गत तासठी चाय बागान कर रोड लाइन में राहेक वाला अजय उराव नाम कर एगो युवक कर ऊपरे हमला करलक। ये घटना बीते कैल सोमवार सांझ बेरा करीब 5 से 6 बजे घटलक, जब अजय उराव घर से बाहरे निकलोत रहे। ओहे बेरा घर ठिना ही तेंदुआ अचानक से आय के अजय कर ऊपरे झपटलक, लेकिन अजय उराव कोनो लाखे तेंदुआ कर हमला से बच गेलक। अजय उराव कर चीखे चिल्लाए के सुन के आसे पासे कर आदमी मन कर भीड़ इकट्ठा हुई गेलक, जेकर बाद आदमी मन कर चिल्लाए और भीड़ के देख के तेंदुआ बगान बाटे भगलक। घायल युवक के इलाज ले अस्पताल भेजल गेलक। ऐसन घटना घटेक से चाय बागान क्षेत्र में सनसनी फैल गई है। प्राप्त जानकारी अनुसार स्थानीय आदमी मन कर कहना है कि तसठी चाय बागान क्षेत्र में दिन प्रतिदिन तेंदुआ कर हमला होते रहेला। कुछ दिन पहले ही एगो महिला अपन छेगरी के चराई जात रहे, वही बेरा तेंदुआ छेगरी कर ऊपरे दिन दहाड़े हमला करलक, जेकर बाद कोनो नियर उ महिला कर जान बचलक। स्थानीय आदमी मन ये भी बतालाई कि तेंदुआ कर डर से सांझ पहर घर कर आसे पासे निकले तो दूर कर बात, घर में निंदाई कितना मुश्किल हुई जाते। इकर साथ ही स्थानीय जिला परिषद बिरसा उराव कर कहना है कि हम इन चाहिला कि प्रशासन इस चाय बागान क्षेत्र में जल्द से जल्द पिंजरा लगावा और तेंदुआ के बझाई के ली जावा, ताकि हमरे चाय बागान कर शोभे आदमी मन शांति से जिए पारो। देखो पूरा रिपोर्ट। कायल में जब घर से निकलो तब मतलब जब निकलो रहो, तब अचानक से बाघ गो अचानक आई गलक, घरे मुके एकदम झपट दिलक। और आगे कई दिन आगे अथी धूरा लेली ढुक ढुक के पूरा सुअर मन के, छिगरी मन के लगत रहे। और हमिन के एगो दीदी लगल से एगो काम से आवत रहे, तो होले उकर आगे बसले छिगरी के धर के ली गेलक। और छिगरी उ जगह में नहीं रहता, होले उके आदमी ने के धर के ली जाए ली जाता कोई। और थोड़े दिन इसने 6:30 की 7 बजे के घटना रात में काल जगह मुर्गी बनात रहे, छुआ रहे और उकर दादू हर रहे, तो उकर छुआ के आगे बसले बिलई के धर के ले गेलक, इतना सामना सामनी से। गाँव के आदमी मन डराए जहाँ एखन उमन से बात करके कोनो उपाय करे के पड़ी। मोर नाम रखीना उराव, मैं 1337 पार्ट कर पंचायत हूँ। हाँ, आया, मेरा लोग भी गए थे। मैं फिर खुद ही उनका पास फ़ोन किया था। फ़ोन करके खबर लिया। ज़्यादा इंजरी नहीं हुआ, सीधा हाथ में थोड़ा लग गया और फास्ट एड करके छोड़ दिया। मैंने बोला जो कोई प्रॉब्लम होगा तो मैं गाड़ी भेजेंगे तुमको बीरपाड़ा हॉस्पिटल लेने के। बोला, नहीं सर, ज़रूरी नहीं है। एक केस का अभी एक प्रॉब्लम है, ऊपर में लॉ एंड ऑर्डर एक प्रॉब्लम है, क्योंकि केस ऐसे ऐसे नहीं दे सकते हैं। कोई ज़्यादा एप्लीकेशन करना पड़ेगा। वो एप्लीकेशन सी वाइल्ड वाइल्ड लाइफ जो है ना, वार्डन, वो पर पास होना चाहिए, ठीक है? तो एप्लीकेशन तो अभी तक नहीं किया। एप्लीकेशन करने दीजिए। तो झपट लग सके तो नहीं देख लो, लेकिन मैं घरे रहो, मैं नहात रहो। नहाए के बाद में घर ढुकलो, घर ढुक कपड़ा पिंधलो, कपड़ा पिंध के निकलो, तब दूरा जगह में निकलो, का काने चिल्ला हल्ला होत है, ओके मैं सुनबो जे काने होत है। तो जैसे नु जगह दूसरे जगह खड़ा होके हमिन के रिकाल सीधा पार हो गेला, हमिन के बारी बाटे उन्ने चल गेला। पीछे महीने आके देखो तो कि आ जाए कर हाथ के लाइट है, कारण हमिन के सब असुविधा हो जाते। हमिन के डिपार्टमेंट से है अथी है कि तो आओ तो तोर सामान के लगाओ, हमिन अच्छा से रह, हमिन शांति से रह नहीं सकत है। हमिन अशांति आही एक छुआ पुता कर भी डर, हमिन कर भी डर। दिन भरी काम जाइला, आए विला रात घर खाना पानी पकाते 10 बज जाइला, तो हमिन कैसे खाना पीना पका? मैं तो इकार ली के जाल से जाल मोर डिपार्टमेंट से अनुरोध है जे हिया आई पहला सांझ में यदि हमिन के बाघ को घार से आक्रमण करी आदमी मन के हल, तो हमिन के बहुत दुख के बात है के सेले डिपार्टमेंट डिपार्टमेंट से मोर हे अनुरोध है जे जाल से जाल तोए खाचा कर बंदोबस्त कर और जाल से जाल बाघ के कब्जा में करके तो लगाओ, जाते हमिन हिया सही ढंग से निंदा सको। किन्हीं को रात हुआल से हमिन के निंदा भी मुश्किल हुई जाते। ठीक से हमिन घूरे नहीं सको थी, ठीक से हमिन खाए नहीं सको थी बाघ के माने आतंक आतंकों से। से मोए जाल से जाल ये मोर अनुरोध है जे यहाँ जल्दी से जल्दी बाघ के लगिन कोनो जाल से जाल कार्रवाई करा।